कल टेम्पू ड्राइवर से हो गेल मुलाकात की बताइयोगे मैया अपन दिलावा के बात। कल टेम्पू ड्राइवर से हो गेल मुलाकात कैसे कहियो कि पढ़े के विचार हो गेलो कैसे कहियो कि पढ़े के विचार हो गेलो तो हमार टेम्पू ड्राइवर से प्यार हो गेलो हमारा डीजे वाला छौड़ा से प्यार हो गेलो। जब जब देखा है छौड़ा कर दे कई खड़ा गे कितनो दे वकीले कई न भाड़ा गे मैया। जब जब देखा है छौड़ा कर दे कई खड़ा गे कितनो दे वकीले कई न भाड़ा गे तो मैया धीरे धीरे ज्यादातर उधार हो गेलो तो मैया धीरे धीरे ज्यादातर उधार हो गेलो हमारा टेम्पू ड्राइवर से प्यार हो गेलो हमारा टोटो ड्राइवर से प्यार हो गेलो। कितनो करी मैया हम कर मना गे ले जाके होटल में खियाब खाना गे मैया। कितनो करी मैया हम कर मना गे ले जाके होटल में खियाब खाना गे तो हमरे चक्कर में गोपाल निरंजन में मार हो गेलो तो हमरे चक्कर में गोपाल निरंजन में मार हो गेलो तो हमारा टेम्पू ड्राइवर से प्यार हो गेलो हमारा डीजे वाला छौड़ा से प्यार हो गेलो।